घियुआ के जोरेला अरे औरतिया हो लाल धुआं उठे आसमानवा हो घिउआ के जोरेला औरतिया हो लाल धुआं उठे आसमानवा हो। घियुआ के जोरेला औरतिया हो लाल धुआं उठे आसमानवा हो उठे आसमानवा हो पहिला रतिया अयोध्या में होला अयोध्या में होला अयोध्या में होला राजा दशरथ के भवनवा हो लाल धुआं उड़े आसमानवा हो राजा दशरथ के भवनवा हो लाल धुआं उड़े आसमानवा हो जय हो रमन बबुआ। जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम। दूसरा आरती कहाँ होला रमन बबुआ ध्यान दो। दूसरा आरतिया जनकपुर में होला जनकपुर में होला जनकपुर में होला राजा जनक के भवनवा हो लाल धुआं उड़े आसमानवा राजा जनक के भवनवा हो लाल धुआं उड़े आसमानवा हो जय श्री राम। ध्यान देव के बार रमन बाबू रुपेश बाबा। तीसरा आरती कहाँ होला तीसरा आरतिया काशी में होला बनारस में होला बनारस में होला बाबा विश्वनाथ के भवनवा हो लाल धुआं उड़े आसमानवा हो बाबा विश्वनाथ के भवनवा हो लाल धुआं उड़े आसमानवा हो
के बा। चौथा आरती कहाँ होला चौधरी लाला ध्यान देम। चौथा आरतिया विंध्याचल में होला। का होता कहवा? चौथा आरतिया विंध्याचल में होला। विंध्याचल में होला, विंध्याचल में होला। चौथा आरतिया विंध्याचल में होला। विंध्याचल में होला, विंध्याचल में होला। माई बिंदु वसनी भवनवा हो लाल धुआं उड़े असमनवा